पर अज्ज अस दिक्खने आं भई, जिसलै पुत्तर ब्याह्ने आं अस, ते ओह् स्हाब आई जंदा, नोट भनाया ते गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ। नेईं, ओह् निं ऐ गल्ल। मेरे पुत्तर अजें स्हेई न, अग्गें घड़ी दा उ'आं पता निं। जमाने बिच एह् गल्ल चला करदी ऐ, मते सारे नोट जेह्ड़े टुटदे गै जा करदे न। एह् स्हेई गल्ल ऐ, ओह् ते मते सारे गै। साबते नोट घट्ट गै बचा दे। हां। ओह् ते मते सारे ऐ, अजकल दुनिया दा स्हाब कताब ऐ, कोई इक थाह्रा थोह्ड़ा, पर अजें मेरे ठीक न। में उ'आं लक्का फाह् जिसलै जागत लगदा, कोह्दी मन्नै ज्यादा, ओह् जनानी दी मन्नै जां माऊ दी? ते सनानी निं कुसै कन्नै, ना मां ने सनानी, ना जनानी ने सनानी, उ'नें लक्का फाह् की लग्गना। पर अज्ज जेह्ड़ा अस जमाने च दिक्खने आं भई, जिसलै जागत घरा बाह्रा कम्म धंधा करियै घर थक्के हुट्टे दा औंदा, ते पैह्ले कन्न जनानी ने भरने ते फ्ही माऊ ने भरने, ओह् कोह्दा पक्ख लै? ओह् फिर दिक्खो, फिर कुसै कुसै घर वातावरण होंदा बी ऐ ऐसा, ऐसी गल्ल निं ऐ। ओह् कोई कोई घर होंदा बी ऐ उ'ऐ जेहा, कोई सारे गै थोह्ड़े उ'ऐ जेह् होंदे। ना जे ओह्कड़ा मां ने सनाई ते ना जे जनानियां सनांदियां न, ओह् ते ठीक ठाक गै ना जी। इक गल्ल खास करियै, जेह्ड़ा समें तुसें दिक्खे दा, हां जी। जिसलै तुस निक्की निक्की बरेसा च ब्होइयै आइयां, हां जी। मते कम्म धंधे हे और सस्सरियां बी जोरावर। हां, बड़े कम्म हे। बड़े दाबे करांदियां। नेईं जोरावर। साढ़ी सस्स बी बड़ी नेक ही, इन्नी नेक ही ना, साढ़ी सस्स हून अजें बी याद औंदी ऐ, 10 साल होए मोए दे बी, असेंगी अजें बी याद औंदी ऐ, साढ़ी सस्स बड़ी चंगी। ओह्दी घरक्खियां याद औंदियां जां ओह्दा प्यार याद औंदा? ओह्दा प्यार याद औंदा, बड़ियां चंगियां। पर मूंह बोलियां बड़ियां होंदियां हियां पैह्ले, दाबे ज्यादा नेईं, साढ़ी सस्स नेईं ऐ मूंह बोली, ओह् साढ़ी सस्स बड़ी चंगी बेचारी। कम्मा धंधे च ते ज्यादा लाई रखदियां। हां, कम्म ते करने पौंदा, घरा दा कम्म करना, फिर सानूं थोह्ड़ा करना। कुक्कड़ा दी बांगा ठुआलदियां? नेईं, कुक्कड़ा दी बांगा ठुआलियै केह् करना? पर अज्जकल आह्लियां नूंहां जेह्ड़ियां न, ओह् 8 बजे सुत्ती दी उठदियां। 8 बजे उठदियां, हां। ओह् बी खसम चाही दा कप्प लेइयै जा तां। साढ़े जागत निं पलैंदे हैन, आपूं गै पीङन उट्ठियै, आपूं गै पीङन उट्ठियै, साढ़े निं पलैंदे हैन। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ भई अगर मां प्यो ने ऐसा आशीर्वाद बच्चें गी दित्ते दा हो और बच्चे बी उस आशीर्वाद पर चला दे होन, ते उस घरा च कोई उब खड़ोबी नेईं होई सकदी। अगर पुत्तर जेह्ड़ा ओह् अपने हत्था च ऐ, मां प्यो दी सेवा अगर पुत्तर करा दा ऐ, ते नूंह् बी करग। केईं घरें च अस दिक्खने आं भई पुत्तर गै जोरावर होई जंदे, नूंहें दा ज्यादा पक्ख लैंदे। ओह् जेह्ड़ी जननी मां ऐ जां उस प्यो गी जिन्न उंगली फड़ियै चलना छड़ाया, सखाया, उ'नेंगी भुल्ली जंदे न। उं'दे कन्नै फिर मुश्कल होई जंदा, ओह् फिर नोट भजदे गै भजदे, ओह् जुड़दे निं रौंह्दे। गल्लबात दा सिलसिला चला करदा, हून कुसै होर कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दा बी बुआल जेह्ड़ा थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ कौशल्या। कौशल्या। हां। उ'आं पुत्तर ब्याहे दे न? ब्याहे दे दोए। दोए ब्याहे दे न? हां, दोए। उ'आं कट्ठे गै न? नेईं, इक गी बक्ख करी ओड़ेआ बड्डे गी। अच्छा। निक्का बिच्च। बड्डे दा सुख भोगी लेदा? हां, पर नेईं, बड्डे दा है गै सुख दा। ते हून में आपूं आखेआ, में चलो मकान छत्तेआ ऐ उ'न्नै बक्खरा, ते अपने घर गै रौह्ना चाहिदा। चलो, दो चु'ल्ले होङन ते सस्सू दी ज्यादा सेवा होंदी। हां, सेवा है। ओह् अग्गें गै हस्सा दियां जनानियां, कदें उद्धर जंदी, कदें उद्धर जंदी। उ'आं मिला दे ग्राहक, केईं बारी धक्के गै मिलदे द'ऊं घरा दे परौह्ने गी, जेह्ड़े द'ऊं घरें दे चु'ल्ले पर। नेईं बच्चू, अजें धक्के निं मिले बी, पर उ'आं अजें केह् पता, अजें उ'आं अजें नेईं मिले, अजें ठीक न। ठीक ऐ, कोई उप्पर आह्ले दी मेह्र गै बनी र'वै। भगवान दी ऐ, उं'दी मेह्र ऐ। अजें बड़ी मेह्र ऐ, फिर पता निं। उ'आं नूंहें गी कोई कम्म धंधे बास्तै आखदे तुस कदें सवेरै उट्ठी भई तुस एह्का कम्म करो? में निं आखदी ऐ, हून जे आपे गै उट्ठी पौंदियां न। ते जे आखना होऐ ते केह् बनै? आखना होऐ ते करदियां, केह्ड़ा मेरे, साढ़े बास्तै करना ऐ। करदियां जां अग्गों अक्खां दसदियां? अक्खां निं दसदियां। अजें अक्खां केह् दस्सनियां न? जागत थोह्ड़ा डरदियां न। एह्, ओह् ते आपे गै जागत आखदे न भई बोलना निं। जे बोले चाही सामनै ते मुश्कल होई जाना। उ'आं जागत जिसलै नौकरियें पर जंदे ते पिच्छुआं ते दाऽ लग्गी गै जंदा। केह् दाऽ लग्गना? ओह् सवेरै जंदे, शामीं घरै आई जंदे। अजें निं दाऽ। उ'आं मां कुतै एह् कुतै लांदियां हत्थ? लांदियां ते हैन, पर कदें कदें गै। जदूं कुतै थक्के थुक्के दे होऐ ते लाई ओड़दियां न। जां कुतै हीखी होऐ बिंद, कुतै ट्रैंक ठनकाए दा होऐ तां औंदियां न। आह, ट्रैंकें च केह् होना साढ़ा बच्चू? अस इ'यां गै हे छड़े मजूर पार्टी गै हे ते ट्रैंकें च केह् बनना हा साढ़े? उ'आं भाएं बूदियां गै दो रक्खी दियां होङन ते ओह् हीखी ते रौंह्दी ऐ मां। हां, चलो। अजें बंडी दियां निं हैन। अजें निं बंडी। ताइयें सेवा होआ दी बिच्चों बारे गै स्हेई। हां। ते जे देई ओड़नियां दो दो टुंबां उ'नेंगी हत्थै च ते फ्ही पुच्छङन कदें मां प्यो गी? फिर उं'दी मर्जी ऐ, केह् पता हून। उ'आं स्यानपन इ'यै रौंह्दा भई अपने कब्जे च गै थोह्ड़ा किश रक्खेआ जा। एह् ते मर्जी ऐ गै, ते कोल गै रखचै अजें। सेवा बी करानी नेईं। ते नेईं तां ठोलने आह्ली गै बारी औंदी ऐ। हां, ते केह् पता हून अजें ओह् उं'दी मर्जी ऐ, जि'यां करना होग करग। ठीक ऐ ना? ओह् ते फिर हून दोस्तो, आखदे बजुर्ग स्याने जेह्ड़े तां गै गनोंदे न, कि ओह् लोक जेह्ड़े पराने बजुर्ग न, उ'नें बड़ी मेह्नत कीती दी, मेह्नत करियै पाई पाई, पली पली जोड़ियै ते अपना किश उ'नें सांभियै रक्खे दा होंदा। उ'ऐ गल्ल भई ट्रैंका च अगर किश खड़कांदे रौह्ङन ते नूंहां बी सेवा करङन, हीखी जां कोई ऐसी उ'नेंगी लालच रौह्ना भई ट्रैंका च किश ठनका दा। स्याने बजुर्ग अस लोकें कोला बी सुनदे हे भई ट्रैंका च भाएं होर कक्ख निं होऐ, गीटियां गै ठनकांदे रौंह्दे हे, उस्सै ब्हान्नै गै नूंहां जेह्ड़ियां न ओह् सेवा करदियां हां। गल्लबात दा सिलसिला चला करदा। नमीं पीढ़ी, नूंहें कशा ते इक्कै गै सोआल पुच्छेआ, ते हून इक नूंह् होर कोई बलाने आं, उं'दे कोला बी पुच्छना ऐ, उं'दे मनै च सस्सें दे विरुद्ध कोई बुआल ऐ जां सेवा भावना? केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सुधा। सुधा जी, उ'आं सुध लैंदे ओ सस्सू दी? हां, लैन्ने आं। जिसलै रोहै च होन? रोहै च होन ते उ'नें रोह् पाना गै, बड्डे न, उ'नें निक्के बी रोह् पाना चाहिदा। ते बदला कि'यां मकांदियां फिर उस? बदला कि'यां मकाना? उं'दा फर्ज ऐ रोह् पाना ते साढ़ा झल्लना। अस उ'आं झल्ली झल्ली केईं बारी सिर बड़ा भारा होई जंदा। नेईं जी, कोई गल्ल निं, ओह् बड्डे न, ओह् करी सकदे न, रोह् पाई सकदे न ते अस झल्ली लैन्ने। मता बी निं झल्लना चाहिदा। नेईं, झल्लना ना, झल्लने पौंदा भाई। अज्ज आखदे भई धारां बड़ियां आई दियां। हां जी। अज्ज सस्सरियां जे मता रोह् करोआन ते जेह्ड़ियां नूंहां न अज्ज आह्लियां, ओह् फटाफट बुंबलियें आह्लें गी सद्दी लैंदियां, डंडे आह्लें गी। हां जी। अंदर बी ठकांदियां न। हां जी। अंदर कैह्ली ठकाना उ'नेंगी? उ'नें सारा परिवार अपने हत्थें कीते दा होंदा। उ'नें बड़ियां आसां होंदियां अपनी नूंहें पर कि साढ़ियां नूंहां आङन, अस एह् करगे, ओह् करगे। जे अगर नूंहां गै उ'नेंगी करन ते फिर उं'दा केह् फायदा करने दा? उ'नें पालेआ पोसेआ, एड्डे बड्डे कीते दा, उं'दा बी कोई है ना फर्ज कि अस उं'दे बास्तै कुछ करचै। किश करने दे बिच मता किश होंदा। इक ते होंदी सेवा करचै, इक ते होंदा भई उ'नेंगी दाबे कन्नै दब्बे। हून किश केह् सोचे दा तुस? सेवा करचै उं'दी, होर केह् करना? सेवा करनी चाहिदी ऐ। उ'आं सेवा करनी होऐ तां गै नांऽ रोशन होंदा। हां जी। ते उ'आं दूई सेवा करनी, ओह्दे कन्नै बी बड़ा नांऽ रोशन होंदा, पेपरें च औंदा, फोटो औंदा। ओह्कड़ी सेवा करने सानूं भगवान ओह्कड़ी ओह् देऐ निं ऐ, साढ़े च बुद्धि देऐ गै निं ओह्कड़ी सेवा करने दी। अच्छी गै सेवा करनी चाहिदी। इक गल्ल खास करियै जि'यां अस दिक्खने आं भई ग्रां दी जनानियें च हां जी। बड़ा होंदा, जिसलै कम्म धंधा मुक्की जंदा ते फ्ही बेह्ले बेहियै टुक्क भड़ुक्कियां शुरू होई जंदियां। हां जी। अगर कोई, जि'यां अस दिक्खने आं सोशल वैलफेयर विभाग ऐ, हां जी। उं'दे कोला कोई सलाई कढ़ाई दा कम्म सिक्खेआ जा, हां जी। ते कम्म धंधे च फसी जान ते टुक्क भड़ुक्कियां दूर होई सकदियां? हां जी, होई सकदियां न। अगर कोई अपना कोई घर कोई कम्म खोह्ल्ली लैना होए, कोई कपड़े सीने आह्ला कम्म खोह्ल्ली लैना होए, कोई अगर कोई होर कम्म, कोई मतलब जि'यां हून अजकल एह् ग्रां च लोक बथ्हेरी स्कीमां चला दियां न, ओह् अपना कम्म खोह्ल्ली लैना होए ते ओह्कड़े लड़ाई झगड़े दा कोई कम्म गै निं पौंदा ऐ बी। जिसलै बेह्लियां गै निं होङन ते फिर जीभ दंद घसाई कि'यां होग? होर केह्, अपना कम्म करदे रौह्ना होऐ ते लड़ाई कुत्थूं लग्गनी? केह् कोई गैं पुट्टगे तुस बी, भई अपने ग्रां दियां सारियां जनानियां किट्ठा करियै कोई समूह् बनाचै, जेह्दे कन्नै तुहानू फायदा होऐ? अस ते आखने आं सारियां किट्ठियां होनियां चाहिदियां, ग्रां च सारे किट्ठे होइयै कोई कम्म खोह्लना चाहिदा, जेह्दे च सारियां किट्ठियां होइयै जेह्के अपने परिवार बिच समझो सवेरै खाई पकाइयै अपने ते कोई कम्म करना चाहिदा, इ'यां निं बेह्ले रौह्ना चाहिदा घर। हून अग्गें इलैक्शन आवा दी ऐ सरपैंची दी। हां जी। अज्ज महिलाएं गी बी पूरा अधिकार मिला करदा ऐ। हां जी। अगर इकजुट होन जनानियां, हां जी, ते जनानी गी जिताई सकदियां न। अगर जनानी जित्ती जा ते क्या ओह् एह् लेह् कम्म करवाई सकदी ऐ ग्रां दे बिच, जि'यां कोई समूह् बनाइयै अपने सारी विभागें दियां स्कीमां जेह्ड़ियां अपने ग्रां च आह्नी सकदियां, हां जी, जनानियां बेह्ली नेईं रेही सकदियां? हां जी, करी सकदियां न, मगर करने साढ़े ग्रां बिच जनानी जेह्ड़ियां ना, ओह् आंदियां निं ऐ, घट्ट गै आंदियां न। इ'यां कि जेह्ड़े कोई बी आखो भई कोई कम्म करना ऐ ते जनानियां कट्ठियां घट्ट गै होंदियां न। ते हून असें इ'यां करना कि हून सारियां जनानियां कट्ठियां होई जाना ते कोई अपना एह् मतलब कोई जेह्ड़ा कोई कम्म काज ऐ, कोई सलाई कढ़ाई दा, मतलब एह् असें आखना कि कोई होना चाहिदा ग्रां बिच। एह्दे कन्नै छुटकारा मिली सकदा। छुटकारा मिली सकदा। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, अज्ज सरकार ने मते सारे विभाग बनाए दे न। अज्ज सानू पता ऐ जनानियें बास्तै गै इक महिला डेवलपमेंट कारपोरेशन बनी दी ऐ, वुमेन डेवलपमेंट कारपोरेशन। उं'दे कोल बी बड़ी सारी वित्तीय सहायता मिलदी ऐ, घट्ट ब्याज पर ऋण मिलदा ऐ। ओह्दे कन्नै अगर कम्म धंधा खोह्लेआ जा ते खास करियै एह् जेह्ड़ी जमाने गी अग्ग लग्गी दी ऐ टुक्क भड़ुक्की आह्ली, ओह् कुंडे खड़कने आह्ली, ओह्दे पर रोक लग्गी सकदी ऐ। कम्मा च रौह्ङन जनानियां, बेह्लियां निं बौह्ङन, ना कुतै गुआंढियें दे जाङन ते ना कोई गुआंढन पलाइयै भेजग ते जेह्ड़ा घरा च जड़ंग पकग। एह् कम्म धंधा अगर ग्राएं च खु'ल्लै, सरकार दी कोशश ऐ कि ग्रां दी जनानियां बी कम्म करन ते तां गै एह् छुटकारा होई सकदा। गल्लबात दा सिलसिला चला करदा, कुसै होर कन्नै बी गल्ल कत्थ करियै उं'दे कोला बी सुनने आं उं'दे मना दियां गल्लां। केह् नांऽ जी थुआढ़ा? शिवांगी सुभद्रा। शिवांगी जी, पढ़दियां? हां जी। केह्ड़ी क्लासै च? एमकॉम। एमकॉम करा करदियां। कामर्स विशे जेह्ड़ा बड़ा गै टफ मन्नेआ जंदा और खास करियै अर्थव्यवस्था दे उप्पर आधारित ऐ। जी। देश दी अर्थव्यवस्था जेह्ड़ी ऐ, ओह् बी उस विशे कन्नै गै जुड़ी दी। ते केह् सोच ऐ भई घरा दी अर्थव्यवस्था कि'यां तुसें चलानी ऐ जिसलै अग्गें समां औना? दिक्खो, कामर्स ऐ रिलेटेड कि फाइनेंस कि'यां करना, ते इक कुड़ी आस्तै कि मतलब इक कुड़ी पढ़दी ऐ ते सत्त पीढ़ियां पढ़दियां, ते इक कुड़ी आस्तै स्पैशली बड़ा जरूरी ऐ फाइनेंस गी अग्गें चलना। घर आह्ले ते सिर्फ पैसे आह्नदे, फाइनेंस मिनिस्टर ते मम्मी गै होंदी ऐ। जी। ते फाइनेंस करना बहुत जरूरी होना चाहिदा। अच्छी तरह कि'यां पैसे लाना, कि'यां चलाना, एह् सब कुछ इक लेडी दा ज्यादा होंदा। पढ़ाई दे कन्नै कन्नै इक नैतिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी जरूरी होंदी ऐ। हां जी। जेह्ड़ी मां प्यो कोला मिलदी ऐ, ओह् गुरुएं कोला निं मिलदी जां स्कूल कालेज निं मिलदी। कि'यां बड्डें दा आदर मान करना, कि'यां सत्कार करना, क्या ओह् शिक्षा दा बी जरूरत ऐ? अज्ज जेह्ड़ी अस दिक्खा करने, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् अपने फैशन च ज्यादा समें देआ करदी, बड्डें दा मान इज्जत घटदा जा करदा, एह्दे बारे च केह् आखना चांह्दे? दिक्खो, संस्कार इ'यै सखांदे न, मतलब साढ़े देश गी संस्कारें दी बजह कन्नै गै जानेआ जंदा ऐ। अगर अस वैस्टर्न कल्चर अपना ने आं ते पर ओह् लोक साढ़े कल्चर गी अपना दे न। साढ़े देश गी ते संस्कारें दी बजह कन्नै गै जानेआ जंदा ऐ। ते सानूं अपने संस्कार, साढ़े उप्पर गै डिपैंड ऐ कि अस उ'नेंगी अग्गें लेइयै जाचै। एह् साढ़ी जिम्मेवारी बनदी ऐ अपने बजुर्गें दी सेवा करचै। अजकल आमतौर पर सुनेआ जंदा सस्स नूंह् दी खिटपिट, ते पढ़े लिखे दे लोकें च एह् चीज घट्ट होनी चाहिदी। इक अगर कुड़ी गी पढ़ांदे ओ ते अगर पढ़ी लिखियै ससुराल जा दी ऐ ते अपने मां प्यो छड्डियै दूएं दी कदर करना ओह्दा फर्ज ऐ। इक गल्ल, जि'यां हून संस्कारें दी गल्ल चला करदी ऐ जां वैस्टर्न कल्चर दी चला करदी ऐ, अग्गें साढ़े घरें दे बिच जे कुसै बच्चे दा जन्मदिन होंदा हा ते बरसगंढ मनाई जंदी ही, नवग्रह पूजना होनी ते ओह्दे बिच सारे ग्रहें गी शांत करियै फिर कन्या पूजन होंदा हा। अज्ज जेह्ड़ा अस दिक्खने आं भई जन्मदिन कुसै बच्चे दा होऐ ते केक बालियै उप्पर मोमबत्ती लाइयै ते सिद्धी फूक मारदे न। ओह् जेह्ड़ी फूक मारदे न, ओह्दे कन्नै साढ़े अग्नि दा निरादर मनदे न भई डायरैक्ट फूक मारनी ऐ। ते फ्ही ओह् फूक मारियै लोक ते रोशनी अगले मतलब जीवन दी रोशनी मंगदे, पर अस आपूं गै बुझाने आं। ओह् संस्कृति चंगी ऐ जां परानी साढ़ी ठीक ऐ? साढ़ी परानी संस्कृति दी इक म्हत्तवता ही। असें लोकें अपनी संस्कृति आपूं छड्डी ओड़ी दी ऐ। अस होली, लोह्ड़ी, एह् चीजां भुल्लियै वैलेंटाइन डे, एह्कड़ी चीजें च पेई जन्ने आं। ते एह् साढ़े नौजवानें उप्पर गै ऐ कि ओह् अपनी संस्कृति गी आपूं अग्गें लेइयै जान। जेह्ड़ी तुस केक दी गल्ल करा दे ओ, थुआढ़ी गल्ल बी बिल्कुल स्हेई गै ऐ कि इक पंडित गी बलाइयै पूजना करनी, सब करना, ओह्दे कन्नै नौ ग्रह बच्चे दी शांति होनी, बच्चें च बी बुद्धि उ'ऐ लेई आंदी ही। हून जे फूक मारदे न, मां प्यो फूक मरवांदे ते बच्चे बी अग्गें फूकां गै मारदे न। मां प्यो उस फूका कन्नै डुआई बी ओड़दे न। मां प्यो बी डुआई ओड़दे उस्सै फूका कन्नै ओह्। जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ भई अपनी संस्कृति जेह्ड़ी साढ़े पुरखें दी देन ही, जेह्दे बिच अस बरसगंढ मनांदे हे बच्चें दी, जन्म ध्याड़ा जेह्ड़ा अज्ज वर्ल्ड डे they नांऽ पर जानेआ जंदा। पूरे नवग्रह पूजन, पंडत बलाइयै, कन्या पूजन करियै, ओह्दा जेह्ड़ा औने आह्ला साल, औने आह्ला ब'रा जेह्ड़ा, ओह्दे सुख शांति वास्तै जेह्ड़ी कामना कीती जंदी ऐ। अज्ज अस दिक्खने आं ते अज्ज कुसै दे बच्चे दा जन्मदिन होंदा, केक बनाई लैंदे, उस केक दे बिच बी जेह्ड़ा अस दिक्खने आं बड़ियां किश चीजां ऐसियां मिली दियां होंदियां। लोक आखदे भई अस शाकाहारी आं, पर ओह्दे बिच अंडे पेदे होंदे। केक बनाइयै ते ओह्दे पर मोमबत्ती बालनी, बालियै ते फिर उस मुंहा कन्नै स्हालनी। साढ़ी संस्कृति दे बिच ते एह् लिखे दा भई कुसै दा जीवन अगर तुस अग्गें बढ़दा चढ़दा दिक्खना चांह्दे ओ, ओह्दे अग्गें लोऽ करो, ना कि उस लोऽ गी फूक मारियै बुझाओ। जिस लोऽ गी असें फूक मारियै उं'दे कोला बुझाई दित्ता गेआ, उस लोऽ गी अग्गें रोशनी कि'यां लब्भग, उस बच्चे गी रोशनी कि'यां लब्भग? बाकी अग्नि गी साढ़े हिंदुस्तान दे बिच, साढ़ी अपनी संस्कृति दे बिच अग्नि गी अस देवी करियै पूजने आं। और उस अग्नि दे बिच अस सिद्धी फूक निं मारदे, उसगी फूक मारनी पवै कुसै नाली कन्नै जां हत्था पर फूक मारियै ते फिर अस अग्नि गी दिन्ने आं, की के थुक्क जंदा फूका दे बिच। पर जिसलै अस जन्मदिन मनाने आं, खुशियां मनाने आं, खुशियें दा ध्याड़ा होंदा, ते सिद्धी अस ओह् मोमबत्ती स्हालने। इ'नें चीजें पर बी ध्यान देना चाहिदा। अगर जन्म ध्याड़े मनाने न बच्चें दे, ते शुभ लगने कम्म करो, पंतें गी सद्दियै पूजा पाठ कराओ, कन्या पूजन करो, तां गै जिंदगी जेह्ड़ी अगली सफल रेही सकदी ऐ। नेईं तां उ'ऐ गल्ल ऐ कि जिसलै बच्चे फूक मारदे न, उस फूक दे बिच सारे रिश्तें गी धोई जंदे। फ्ही आखदे भी बच्चे साढ़े आखै निं लगदे, सस्सरियें गी नूंहां तंग करदियां ते पुत्तर बी जेह्ड़े न मां-प्यो गी अज्ज कड्ढियै वृद्धाश्रम च भेजा दे। एह् गल्लबात दा सिलसिला दोस्तो चला करदा हा ग्रां राड़ियां। एह्दे कन्नै गै अज्ज दी एह् संस्कृति जेह्ड़ी ऐ इत्थै गै संपन्न होंदी। अगले अंक च दोस्तो अस आवा करने आं थुआढ़े ग्रां। अगर तुस असेंगी साद्दा देना चांह्दे ओ, असेंगी संपर्क करी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। साढ़े नंबर न 9419206088। नंबर इक बारी परतियै नोट करी लैओ, 9419206088। एह्दे कन्नै गै कैमरामैन कुलदीप राज गी ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ इजाजत। नमस्कार। कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे